ओलग्गी जोहार होरमरिन, एकासे रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना निमन सिरजन ख़ीरी गही पत्त नू तेंगोन का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू सिरजन ख़ीरी गही एन्देर ख़ीरी रई, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू, कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता आलर गही सिरजन बिरजन का ख़ेख़ेल राजी गही सिरजन बिरजन का ख़ेख़ेल राजिन ता जितका भी आल आलो रई, अदी गही सिरजन बिरजन एकासे मंजा अदी गही पत्त नू इन्ना एन निमन तेंगोन हाँ। निम्है ओन्टे और ओन्टे कमेंट रहचा का नीम एंगन भैया बहिन गही ख़ीरी मेना बेद्दा लक्कर हाँ। तो अगर निमन भैया बहिन गही ख़ीरी अख़ना रई तो और ओंघोन एंगन कमेंट ननके चिके, ताकि एन निम्है चाड़ लेखा जे आल आलो रई अदिन एन पूरा नना ओंगोन हाँ। तो एरा अगर नाम सिरजन बिरजन गही ख़ीरिन अगर टूड़ना बचना गही नलख नू एरोत तो इदिन क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए अरा बीएड गही सिलेबस नू हूँ सजका रई, संगे संगे इदिन अनआरी ता कंपटीशन परीक्षा गुट्ठी नू हूँ सजका रई का अइय्या निमा गे सिरजन ख़ीरी गही पत्त नू मेन्ता गुट्ठी मिनी हाँ। हुरमी ती मुन्द टूड़ना बचना नलखन गा नाम अम्बोत और एन्देर ओन्टे कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता आल मन्ना गही चड्डे नमन अख़ना रई का कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू आलर गही सिरजन बिरजन का ख़ेख़ेल राजी गही सिरजन बिरजन एकासे मंजा अदी गही पत्त नू नमन अख़ना अकय चाड़ रई, आंगे ना नाम दिरी मल ननोत और सिरजन ख़ीरिन अख़ोत हाँ। एरा तनी कुना एन बआ बेद्दोन का कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता जोक जोक कत्था एन्ने रई का जे का साइंटिफिक तौर ती अगर नाम एरोत तो जोक कत्था जे रई आद जुमरई और जोक कत्था जे रई आद मल हूँ जुमरई। तो अदिन नाम तंगआ ख़न्न ती तंगआ मेद्दो ती ईरर बुझुरअर की नाम अख़आ ओंगदत का एन्देर कत्था मानी रई और एन्देर कत्था मानी मल्ला, अदी गही पत्त नू नाम फरक नना ओंगदत हाँ। तो इन्ना नाम अख़ोत का नम्है ख़ेख़ेल राजी गही, नम्है आल जातियर गही सिरजन बिरजन एकासे मंजा हाँ। एरा हुरमी ती मुन्ध नाम मेंजका रअदत का नम्है ख़ेख़ेल राजी नू, यानी पृथ्वी नू तीन भाग जे रई, यानी तीन भाग जे रई, आद हुरमी एन्देर अम्म ती निंदका रई और ओन्टे भाग जे रई, आद एन्देर ख़ेख़ेल राजी रई। मुन्दा आ ख़ेख़ेल राजिन ओन भागन धर्मेस एकासे कमचस अदी गही पत्त नू इन्ना नाम अख़ोत हाँ। तो हुरमी ती मुन्द ई ख़ेख़ेल राजी नू हुरमी तरा यानी चारो चौगुड़दा अम्म दिम अम्म रहचा। ख़ने धर्मेस अकय फिकिर नू रआ लगियस का एकासे आल जातियर गही सिरजन बिरजन मनो, ख़ेख़ेल राजी गही सिरजन बिरजन मनो, ख़ेख़ेल राजिन एन एकासे निंदओन, एन्ने चिंता फिकिर नू धर्मेस हुरमी उल्ला रआ लगियस हाँ। तो ई चिंता फिकिरन एरर की उन्दुल ककड़ो जे रई आद धर्मेस गुसन बरई और मिनी का ए धर्मे नीन एन्देर गे इन्नेला इन्दा फिकिर नू, इन्दा चिंता नू नीन रअदय का एन्देर एंगा गे लग्गी का निंगा गे एन्देरिम कत्था गही दुखे रई, आंगे ना नीन इन्दा चिंता फिकिर नू रअदय। निंगा गे एन्देर कत्थन, अगर एन निंग्है नलखन एन नना ओंगदन, नीन निंग्है सोच फिकिर नू एन एन्देरिम सहड़ा नना ओंगदन, तो नीन एंगन बआ ओंगदय। एन्ने लेखा ककड़ो धर्मेसिन मिनी ख़ने धर्मेस बअदस का एंगा गे आल जातियरिन कमना रई, आंगे ना एंगा गे जोक ख़ज्ज गही एन्देर चाड़ रई, एन्ने लेखा धर्मेस जे रअदस ककड़ोन बअदस हाँ। ख़ने ककड़ो जे रई आद बई का हाँ मानिम धर्मे एन ओन्द्रओन चिओन एन्ने लेखा बई और आद सरत ले एन्देर अम्म उल्ला चइल काली और तंग्है बक्का यानी कि ककड़ो गही जे ख़ेड्ड मनी अदिन कुँड़ुख़ नू बक्का बअनर हाँ। तो अइय्या आद एन्देर तंग्है ख़ेड्ड नू यानी तंग्है बक्का नू भैर बक्का आद एन्देर ख़ज्जन, मतलब एन्देर चिड़ई यानी कि खिउची और एन्देर अम्म ती बहरी उरखना गही चिहुट ननी हाँ। मुन्दा अम्म गही इन्दा बढ़ती रफ्तार रई आंगे ना आद एन्देर अम्मन यानी कि आद ओगोता मला बहरी उरखो तो आद एन्देर आ अम्म नू उगनुम उगनुम अदी गही ख़ज्ज जे, मतलब अदी गही बक्का नू जे ख़ज्ज रई आद नूढ़रई काली हाँ। तो एन्ने ती आ ककड़ो जे रई आद हूँ एन्देर ख़ज्जन ओन्द्रआ पुल्ली और धर्मेस गुसन माफी नेआ गे बरई का एन्ने एन्ने मंजा धर्मे एन तो अम्म गही रफ्तार ती ख़ज्जन ओन्द्रआ पुल्लान एन्ने लेखा आद बई। ख़ने धर्मेस बअदस का मारे एन्देर छतिन डिक्का नन्नुम बरचकी और एन्देर बआ लगदी का हनी ओन्द्रओन चिओन। इदिम निंग्है नलख रहचा, कला निंग्है सराप रई का नीन एन्देर निंग्है ख़ेड्ड जे रई हुरमी उल्ला एन्ने केकड़े मेकड़े दिम रओ और नीन एन्देर आलरिन एरर की एन्देर अड्डे एकोय एन्ने लेखा धर्मेस जे रअदस ककड़ोन सराप चिअदस। आंगे ना ककड़ो जे रई इन्ना जला आलरिन एरर की अड्डे ईकी बअनर हाँ। इदिन नाम एख़ा उल्ला नू, यानी बरसात उल्ला नू ककड़ोन एरा ओंगदत का मानिम आद आलरिन एरर की अड्डे ईकी का एन्ने लेखा हाँ। तो एन्ने लेखा मनी काली ख़ने इदी ख़ोख़ा, ककड़ो गही ख़ोख़ा ओन्टे एक्का बरई, यानी एक्का यानी कि कछुआ, एक्कन कछुआ बअनर, हाँ। एरा एड़ो नामे कुँड़ुख़ नामे दिम हिके, मुन्दा एक्का हूँ बअदत और कछुआ हूँ बअदत, हाँ। तो एरा कछुआ जे रई आद तंग्है छतिन, यानी कि आद डिक्का नन्नुम बरई और बई का ए धर्मे एन निंगा गे ख़ज्ज ओन्द्रोन चिओन, एन्ने लेखा बई ख़ने धर्मेस बअदस का ठीक रई, अगर नीन ओन्द्रदी तो चइल कलय, एन्ने लेखा बअदस ख़ने ककड़ो जे रई आद एन्देर असरे तले अम्म भितरे काली और भइर मेद आद तंग्है मेद नू ख़ज्जन एन्देर ननी, चिड़ई और बहरी उरखना गही चिहुट ननी। मुन्दा अदी गही मेद ता ख़ज्ज जे रई आद एन्देर अम्म गही रफ्तार ती बरनुम बरनुम एन्देर नूंढरई काली ख़ने लज्जे ती ककड़ो जे रई आद फिन धर्मेस गुसन बरई और एन्देर माफी नई का ए धर्मे, एन तो एन्ने ओन्द्रआ गही चिहुट नंजकन मुन्दा एन ओन्द्रआ पोलकन एन्ने लेखा बई और आद एन्देर तंग्है कुक्कन धर्मेस गुसन गड़ई चिई एन्ने लेखा बअनर, हाँ। आंगे ना ककड़ोन नाम एरदत का आद आलरिन एरर की हुरमी बारिक एन्देर तंग्है कुक्कन एन्देर गड़ई चिई और धर्मेस हूँ एन्देर अदिन सराप चिदस का नीन आलरिन एरोय और हुरमी उल्ला कुक्कन गड़ओय चिओय एन्ने लेखा बअदस, हाँ। तो एन्ने लेखा दू ठो आलो हूँ एन्देर ख़ज्जन ओन्द्रआ पोल्ली, हाँ। मुन्ध नू, मतलब, लास्ट बार, यानी तीसरा बार नू ओन्टे लेंडा बरई और बई का ए धर्मे एन निंगा गे ख़ज्ज ओन्द्रोन चिओन, नीन आल जातियर गही सिरजन ननके एन्ने लेखा बई ख़ने धर्मेस जे रअदस आस बअदस का ककड़ो और एक्का बरचा आद ख़ज्जन ओन्द्रआ पोल्ला, नीन एन्देर ख़ज्जन ओन्द्रओय एन्ने लेखा आद आस बअदस लेंडन ख़ने लेंडा जे रई आ धर्मेसिन बई का मला धर्मे एन मानी निंग्है नलखन ननोन चिओन, मानी एन निंगा गे ख़ज्ज ओन्द्रोन चिओन एन्ने लेखा बई और आद एन्देर अम्म उल्ला चइल काली और आ मानिम आद एन्देर भइर कूल यानी उड़च निंग्हा आद ख़ज्जन तंग्है कूल नू मूखी और एन्देर एक्का गही अम्म ती बहरी उरखी और एक्का गही मेद नू आद एन्देर ख़ज्जन तूरई चिई ख़ने धर्मेस अदिन एरर की अनैत खुसमारदस और आ ख़ज्ज तिम धर्मेस एन्देर आल जातियरिन कमना गही चिहुट नन्दस, यानी आलर गही मुरुत कमना गही चिहुट नन्दस और आस अउला तिम आ ख़ज्ज गने एक्का गही मेद नू आल जातियर गही मुरुत कमचस, हाँ। तो मुरुत नू आ धर्मेस जे रअदस आस एंड़ गोटंग आल मुरुत कमदस एन्ने लेखा एन मेंजका रअदन। तो ओन्टे मतलब कुक्को कमदस और ओन्टे कुक्को यानी कि ओन्टे स्त्री और पुरुष मूर्ति कमदस, हाँ। तो अदिन आस एन्देर ख़ाया गे एक्का गही मेद नू एन्देर उइदस ख़ने धर्मेस गही जे हनी ओन्टे हंसराज पंखराज घोड़ो जे रई आद एन्देर ख़ाया गे एकासे उइदस और आद उड़ियारनुम बरई और एन्देर आ मुरुतन एन्देर लखई चिई और एन्ने एंड़ दू धवा, ओन्द एंड़ मुन्द धवा एन्ने मनी का एन्देर आ घोड़ो जे रई आद आ मुरुतन, आल मुरुतन एन्देर लथई चिई ख़ने धर्मेस एन्देर आ मुरुतन ख़ापा खतरी गे एन्देर ओन्टे अल्लन उइदस का एकासे घोड़ो बरओ इसन लथआ गे नीन अदिन एन्देर ख़ेदके एन्ने लेखा। तो अदी गही एन्देर चिन्हा इन्ना इन्नेला रई का आल जातियर तंगआ एड़पा नू एन्देरिम सुरक्षा गे अल्लन पोसनर एन्ने लेखा कत्था रई और मानी कत्था रई का होरमा आलर एन्देर तंगआ तंगआ एड़पा नू अल्लन एन्देर पोसनर का ईद एन्देरिम अकलक चाहे मलदव बेड़ा नू ईद नमन सहड़ा चिओ एन्ने बअर की। तो मानी कत्था रई इसन जुमरआ लगी का धर्मेस एकासे आलरिन ख़ापा खतरी गे अल्लन उइया अन्नेम नम्है ख़ेख़ेल राजी नू हूँ आलर एन्देर तंगआ एड़पा नू अल्लन पोसनर, हाँ। तो एन्ने लेखा एन्देर मनी और अल्ला जे रई आद घोड़ोन खिदई चिई और ख़ापी। हाँ, तो एन्ने नू धर्मेस हूँ घुकदस का इन्दा एन अल्लन इसन ख़ापा गे बओन एन्ने लेखा आस बअदस और आ मुरुत जे रई, यानी ख़ज्ज गही जे मुरुत आस कमदस, आ मुरुतन एन्देर आस एन्देर ख़ाया हूँ मा चिदस, यानी ख़ेनम रई और अइय्या आस जिया ची चिदस। हाँ, आंगे ना बअनर का अगर धर्मेस मतलब ख़ज्ज गही जे मुरुत कमदस, अदिन अगर आस ख़ाया चिअना और अइय्या जिया चिअना होले बअनर का आलर कभी मल खेओर पहें मुदा आ मुरुत जे रई आद ख़ेनम रई और अइय्या धर्मेस जिया ची चिदस आंगे ना आलर खेअनर एन्ने लेखा कत्था रई और मानी कत्था हिके का नाम तंगआ ख़ेड्ड ख़ेक्खन एन्ने चिपदत। होले आद एन्देर लुदुर लुदुर बई एन्ने लेखा। अगर ना धर्मेस आ बारी आलारिन, यानी कि आ मुरुतन काया चिअना होले शायद आद थंग थंग रओ, और नम्है काया गतर ता जे हन्नी रई, बनावट रई, आद एन्देर शायद लुदुर लुदुर मल मनो पहें, और आद एन्देर ठंग ठंग रओ पहें, और आलर इकला हूँ मल खेओर पहें, एन्ने लेखा कत्था बाचका रई, हाँ। तो एन्ने लेखा एठो मुरुत कमदस और अइय्या ती किम एन्देर आल जातियर जे रअनर आद आर बढ़रआ हेलरनर और धर्मेस किरमे किरमे चंदो, बीड़ी, बीनको, मन्ने मास, ख़ेख़ेल राजी नू जितका भी आल आलोन नाम इन्ना एरा लगदत तंगआ ख़न्न ती अदिन आल जातियरिन कमचका ख़ोख़ा हुरमी आल आलोन धर्मेस कमचस एन्ने लेखा बअनर। और अवंदा ती किम आलर जे रअनर आर सुखी ती तंगआ तंगआ जिनगिन खेपआ हेलरनर और हुरमी लेखा चाड़ ता, चाड़ गही जे आल आलो रई आलरिन ख़क्खरआ हेलरा ख़ने आर एन्देर सुखे सुखे तंगआ जिनगिन खेपआ हेलरनर और धर्मेसिन हूँ मोधरनर कानर का नमन ने कमचा, नम्है धर्मेस ने हिकदस, एन्ने लेखा आलर एन्देर उज्जनुम बिज्जनुम धर्मेसिन हूँ मोधरनर कानर। होले धर्मेस जे रअदस आस बअदस का ईनिम ख़ेख़ेल राजिन कमचकन और आलर एंगनुम मोधरआ कालनर, एन्ने लेखा आस बअदस और एन्देर ख़ेख़ेल राजी नू चिच्च चेंप तैदस ताकि आलर गे दुखे मनो और आलर एंगन याद ननोर एन्ने लेखा बअदस और आलर गही मझी नू यानी ख़ेख़ेल राजी नू धर्मेस चिच्च चेंप चिअदस एन्ने लेखा कत्था बाचका रई। और चिच्च चेंप चिअदस होले एकासे ख़ेख़ेल राजी लय मनी और एकासे फिन से मतलब शुरू ती फिर से आल जातियर गही सिरजन बिरजन एकासे मनी अदी गही पत्त नू नीम भैया बहिन गही ख़ीरी नू अख़आ ओंगदर, हाँ। तो इन्ना गे एन इवंदम तेंगा लगदन का नम्है ख़ेख़ेल राजी गही सिरजन बिरजन एकासे मंजा और ख़ेख़ेल राजी नू रअते रअते आलर एकासे धर्मेसिन मेवधरर और फिन से ख़ेख़ेल राजी गही सिरजन, मतलब आल जातियर गही सिरजन बिरजन एकासे मंजा अदी गही पत्त नू निमन एन भैया बहिन गही ख़ीरी नू तेंगोन, हाँ। तो इन्ना गे इवंदिम, नन्ना उल्ला एन निमन भैया बहिन गही ख़ीरी तेंगोन का फिर ती यानी दुबारा आल जातियर गही सिरजन बिरजन एकासे मनी आ ख़ीरिन निमन भैया बहिन गही ख़ीरी नू तेंगोन, हाँ। तो एन घोखदन का नीम एंग्है तिंका सिरजन ख़ीरिन दौ लेकन मुंजकर और बुझुरकर हन। ख़ीरी निमा गे दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। और निमन एन्देर एका कत्थन अख़ना रई, कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता एका कत्थन निमन अख़ना रई, अदिन एंगन कमेंट जरूर ननके, ताकि एन निम्है चाड़ लेखा जरूरत रई, अदिन एन पूरा नना ओंगोन। हाँ, तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो एरा गे।